करता अट्टाहास। हा। शेवटचा दिवस गोड व्हावा। वा रे वा। हो। हा। आजेरो दन। हा। उजळले भागे। हा। अवघी चिंता, चिंता वारली। हा। आजेरो दन। हा। आज लक्ष्मण लालू जाधव एन जानताळीन 13 दन वेगे। तो 13 दन वेजायेर बादेर माई ओ कुडी आणि आत्मा। हा। कुडी आणि आत्मार दोयरो संवाद वच। हा। ऊ कच, एक दन तोन छोडन म जायवाळ छु। हा। तार मार घण दनेर जोडी छेनी। छेनी। तो बाबा। हा। धन्य केणु। हा। 84 वर्षे। हा। आपणे पृथ्वी तलेप रो। वा, वा। अन पृथ्वी तलेप रेर बादेर माई। हा। केनही ओर मुखे माईती। हा। तोडन बोलो कोनी। कोनी बोलो। कोण संत केला? काई? मरावे पण काहीतरी कीर्ती रूपी उरावे. बस हानु कीर्ती रच। हा। आगे चलती है गोली। पीछे होता है आवाज. कोनी काई? हा। और वा। ओन आज ओन तीन सुपुत्र छ। हा। तीन गुण छ। छ, छ। रज, तम, सत्व। हा। तीन गुण। हा। ब्रह्मा, विष्णू, महेश। हा। असे ओन तीन सुपुत्र छ। छ, छ। आज वरो शेवटरो कार्यक्रम। वा, वा। ओ घडाय। हा। धन्यवाद। हा। आपणे आता कवी आयेच, हमारो इंदल, हमारो गुरुबंधुरो सुपुत्र इंदल, कुंटला तांडा, ओर बादेर माई ज्ञानेश्वर महाराज, सावळी तांडा आणि शंकर महाराज हनकदरी, असे तीन कवी आयेच। आणि उंदूर आम जो उंदूर मुखे माईती वाणी निकले, हे आपल्या श्रवण करन लेर। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। आजो आजो दयाळु भजले मा, आजो सेवा। वाह। वाजा, वाजा, दयाळु तारो वाजा, वाजा रे सेवा। हा। फेरी मारो वसती मा पामणो, आजो सेवा। हा। अरे ना मेरो भजन सुरुवात करू रे। आखो पण तून वेळ कत लागी राया हो। आजो मारो भाया भायो। हाय जगेरो जगतारू। हा। अक्कलकोट ब्रह्मांडेरो चालक, हा। विश्वेरो मालक। हा। ए पृथ्वी तले पर वा, वा। जन्म लीधो। लीधो। अन जन्म लेर बादेर माई। हा। काई कीधो? कार्य कीधो। कार्य काई कीधो? हा, गोर समाजे। गोर समाजेन। हा। हमार समाजेर माई। वा, वा। वाजानर। हा। हो। वाजा भजन कोनी कळो? कोनी कळो। पण सेवा भाया, हा। ए समाजेर माई वाजा दिनो। भाटारो नंगारा बणायो। हा। काकरी झांज बणायो। हा। अन ढाकणार पानेर थाळी। थाळी। अन ओप भजन कीधो। कीधो। का कीधो? हा। की ये समाजेन, हा। भजन कळेनी, कळेनी। ज्ञान कळेनी, हा, हा। काई भक्ती कळेनी। हा। करताणी ये समाजेर माई अवतार लेन ताणीन, हा। आपल्यान भक्ती धुरा वताय, धुरा। आजो आजो समाजेरी मोवालो। ओ ना बालाऊ जगदंबी मोवालो सेवा। आखो पाडा सामखी मोवालो। प्रेम हो। ओ नाम लावू सद्गुरु हो। अर्जी करू छू, पगला पडू छू रे। जगदंबे मोवालो सेवा। रात्रे वास कळ आदिमायाशक्ती। हा, हा। साधू संत के, तू झाली मजपासुनी। हा। मी झालो हा, तुजपासुनी। तुजपासुनी। हा। तू हमार कंती। हा, असो चलबलन चालू छ रे बाबा। कोनी काई? हा। बीजे कंती। अंकुर। अंकुरे कंती। बीज। हो। हा। आज घडामोडी करेवाळा आदिमायाशक्ती। शक्ती। तू हमार समाजेर माई, हा, एक संत निर्माण कीदी। कीदी। का? हा। तू एकले सेवा भायान कोनी र। हा। हम काचा एकले सेवा भायान निर्माण कीदी काई को? कोनी, कोनी। हा, हमारो सुरेश बाबाराव राठोड, ई नेमी नेमी हमार भजने साथ करच ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। संत केला, हा। ओम नमोजी आद्याय। वेद प्रतिपाद्या। जय जय सुवास वेद्याय। आत्मारूपा। देवा तूची गणेशु। हा। सकलामती प्रकाशु। वा रे वा। मने निवडती दासू। अवधारी दोजी। हे भगवंता, हा। तू हमार कंची। छी। हो। हा। तू हमार कंची। वा, वा। पण तार हमेन विसर पडगी। हा। हो। विसर पडरी। का पडी? हा। कसे बदल पडी? देव बापू आप। हा। कसे सारू पडी? हो। हमार कंती खरोखर लेची काय? हा, तमार कंती करू। हा। हमार माई माया छ। हा। अन हाई माया। हा। हमेन ऊ काम करे देरी, काम करे। दे हे। दोई जणारो लगायो वाया नी। यारी बापरो लगायो वायो। दोई जणारो लगायो वाया नी। यारी बापरो लगायो वायो नी। सगुण छे का निरगुण। रंग रूप छे इतरे तोना। तारो कळो कोनी मुळान पा। यारी बापरो लगायो वाया निरगुण। संत के, हा। तुला सगुण म्हणू का निर्गुण रे गोविंदा? हा, कुणसे नामेती हाकारू तुला? केती हाक मारायची? हा। संत तो केला, काई? हाक मारितो त्यासी। ते नाव भुललासी। का भुलो? देव बापू। कसे बदल भुलो? कसे बदल? हा? हा। जे लाये जको छोड दिनो। छोड दिनो। आगाऊ कामेम कसेन हात घालायची? हा। हा? सवाई तो करमेनी बाबू। इचू किडा हात मत घालणो। हा। हाव। हात बळदास काय? काय बंद वेरोच काय यू? दोई जणारो लगायो वाया निर्गुण। याडी बापरो लगायो वायो नी। बोलो, बोलो लगायो वाया निर्गुण। याडी बापरो लगायो। माझी गणती लागेनी। ना माझी हमेन दिसेनी। तोन कत देखू गणरा। दोई जणारो लगायो वाया निर्गुण। न मजीच, हा। केनी दिसाईनी। दिसाईनी। हा। हा। गमजीच। गणती छेनी। पमजीच। परीच्या पलीकडे। कथा? परीच्या पलीकडे। परी मजी। हा। परीर पर। हा। पाच भाषावर वर। वर। अन वरे पर। अब तू काई जाणू? हो। देख बाबा, अब तमार सरीक मन क्या जाय? वो तो बंद खोलीम छ। हा। साधू संत तो केला, काय? आपला तो देव। हा। एक करून घ्यावा। हा, हा। हा? वो हानू केरे। काय? अब काई कर्या? काई कर्या बाबा? झोक लागेनी। लागेनी। साधू संत लगाय। हा। सेवा भाया लगायो। लगायो। रामराव बापू लगायो। हा। हो। वा, वा। ओतराज कोरी सामकी याडी। हा। जेता भाया। किदे। ईश्वर सिंग बापू। हा। वो दिटे। दिटे। कोण आजमान दिटे। हा। जना। तम बी देखलो नी आजमान रे। हा। कतराक दन। असो भगवान, हा। अक्कलकोट ब्रह्मांडेरो चालक, वा, वा। मालक जगद्गुरु सेवा भाया। हा, हा। पण कोटी कोटी प्रमाण। वा, वा। बाबा, ई जो जीव आत्मा छ। हा। देखल रे। जिस टाइमेन हाई जीव आत्मा। हा। ए नाशिवंत देहेन छोडगी। छोडगी। केन छोडी? नाशिवंत देह। नाशिवंत छोडगी। हा। अन छोड जायेर बादेर माई। हा। कतरा दन होटो आवच? अब तमने मालम बाबा, हमने मत पूछो। अब दाड़ी सामळ कसं? सामळ रे जात काय, हमने मालम काय, बरोबर आहे, मन क्या कतरा दन होटो आवच? 24 तासेर बादेर माई। हा, वय। जीव आत्मा। के दो रे हमने ना। येता आवच। लक्ष्मण लालू जाधवेर घरेर माई। हा। अन आयेर बादेर माई। हा। ओर कुटुंब परिवारेर माई। हा। जो कोई दुःख करतो विये। हा। आत्मा, हा। येमेर हातेम दोर छ। हा। गळेर फाशी छ। हा। वो आत्मा वो प्रवेश करेन देखच। हा। आत्मा रोवच। हा। पण वो आपल्यान आठाई नी। आठाई नी। हो। हा। अन 24 तासेर बादेर माई। हा। आज तेरवी। हा। तेरवीरो निवत खालेर बादेर माई। हा। यानी यमलोक लेन जावच। हा। ये ई लोकू माईती परलोकूम जायेन फक्त 12 महिना लागच। हा। कतरा महिना? 12 महिना। 12 महिना। हा। 12 महिना लागेर बादेर माई। हा। ओर बादेर माई। हा। जसे जसे कर्म, हा। वसे वसे ओर्म, वसे वसे ओर्म। वीरा रे बापू दिसेनी आंगळे रे। भिया रे बापू दिसेनी आंगळे रे। हा, चल। भिया हो बापू दिसेनी आंगळे रे। वीरा रे बापू दिसेनी आंगळे रे। हा, वा, वा। भिया हो घर थारी ठालो आंगळो लाग सुनो रे। भिया रे घर थारी ठालो आंगळो लाग सुनो हो भिया। हा। वीरा रे मने मने माझुरू तुरा। वीरा हो मने मने माझुरू तुरे। ज्ञानू चव्हाण एर सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। तो बाबा, आज ये घरेरो झाकण चलेगो। हा। अन चले जायेर बादेर माई। हा। अब नागोराव ए सामू जबाबदारी छ। जबाबदारी छ, मोटो भाई छ। केर सामू छ? नागोराव जाधव सामू। रोज चोळी करो चाहे मत करो। हा। पण हा। भेनेन प्रेम देणू। देणू। अन भेनेन प्रेम देणू। हा। अन भेनेन वेळा वक्तेन बलान लाणू। लाय, लाय। उठ जाग जवान भळा कर साधना जीवन। हा, कृष्णा मामा जाधव नी? सरळ नाम कर रे। हा, नागोराव कृष्ण जाधव, नागोराव आयरो। कृष्णा नागोराव जाधव। हा, कृष्णा नागोराव जाधव। हा। नागोराव आयरो तिसरे नंबरेरो बेटा बारक्या। हा। और साथोसाथ नागोराव लक्ष्मण जाधव। एर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। उठ जाग साधन भळा करे साधन। बोलो, बोलो साधन तू करे। पुन्हा पुन्हा राही छेनी तुम्हारा। तोरी मेरो बंधन तू। सुमन भाई प्रेमदास चौहान, राहणार केळी तांडा, ये हमार लक्ष्मण लालू जाधवेर मोट बेटी ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। साधु संत के। हाँ। काई केव? काई? काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। कोनी काई? हाँ। एक दन आए। एक दन जाए। एक दन जाए। हाँ। वो जी कबीरदास को। हाँ। काई को? काई? क्या लेकर आया जगत में? क्या लेकर जाएगा? हो। हाँ। मुठ बंद के आया बंदा, हाथ पसारे जाएगा। हाँ। हो, मुठी बांधन आयो। हाँ। हात पसारन जायेर छ। जायेर छ। एवढी शास्त्र तो हानू केरो। काई? जे वस्तू लायो, हाँ, हा वस्तू गमा नाको। गमा नाको। काई केव? काई के बापू? जो तार सोबत लाये तो, हाँ, हाऊ गमा नाको। गमा नाको। संत केला, ओर आठवण कर। कर। अन ऊ तार ध्यानेम रखाड। हाँ। अन तार सरस्वती बसार। बसार। तो तार जिंदगी उधार वे जाय। उधार विये। हाँ। नी तो उधार वे नी, उधार। 10 घुंघरारो झुमको बाई। 10 घुंघरारो झुमको बाई। काई आजो गमको बाई। काई आजो गमको बाई। वाह, वाह, वाह। ओ, हो, हो। हाई भजन हमार बाई बापू बोलस। हाँ। हाई गीत। हाँ। कळो को तोन? कोनी कळो बापू। का ना कळेवाळो? माटी बोलच, आप तो माटी। माटी बोल रे, आपण बोल रे। हाँ, बरोबर छ। हाँ। हाँ। 10 घुंघरारो झुमको छ। छ का? छ। नी रे। हाँ। चली? हाँ। 10 इंद्रिय छ। हाँ। 10 देह छ। छ, छ बापू। हाँ। हाँ। 10 हवा छ। हाँ। 10 हवा छ। हाँ। ये तिन्ही पैकी। हाँ। पच काय 10 देह पेलो गळच। दसे मायरो एक। का, कु काय वच के? का हवा गळच। हाँ। का इंद्रिय गळच। 10 घुंघरारो झुमको बाई। 10 घुंघरारो झुमको बाई। एक गळगो केव। हा। लार कतरा रेगे? नऊ रेगे। शेवटे पूजी के दिने? काई? नऊ गळगे। हा। एक रेगो। एक रेगो। हा। हा। शेवटे काई केव? नऊ गळगे। नऊ गळगे, एक रेगो बाई। एक रेगो बाई। हा। देखो। हा। हा। असो। हा। हाय जुनो इतिहास छ। छ, छ बापू। ए बाई मनक्या गाई। हा। पण आब कवी ओन अमलेम लिदेस। हा। अतरा बोलेर बादेर माई। हा। खूब कोई कवी आमेलेस। वा। मा टाइमेन पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।